ॾाढो खान तुंहिंजी कहाणी ॿुधी असांखे ॾाढो दुख थियो। करीम तोखे छा थियो? कुझु न साहब, जेको तव्हांखे ॾुख थियो उनजो मूं इज़हार कयो आहे, छो त मूंखे ॾाढू ख़ान जी असल हक़ीक़त जी ख़बर आहे। अकरम साहब वफ़ादार नौकर आहे, तुंहिंजी हर ख़ुशी ऐं गम जो इज़हार करणु ॼाणे। हाणे मूंखे इहो ॿुधायो त मां तव्हांजी कहिड़ी मदद करे सघां? अकरम साहब मुंहिंजो अर्ज़ु इहो आहे, मूंखे मुंहिंजो हक़ु वठाइजो ऐं हलो गॾु मूंसां इन्हनि फ़राडी ऐं धोखेबाज़नि खे रोही क़ुर जी तो पादर हणो, मूंसां को इंसाफ़। इन जो मतिलबु त असांखे वरी ॻोठ हलणो पवंदो साहब? घणे वक़्त लाइ कोन हलंदासीं, कुझु ॾींहंनि लाइ। न अकरम साहब कुझु ॾींहंनि लाइ न, मां तव्हांखे हेसी ताईं कोन छॾींदुसि जेसि ताईं मूंखे मुंहिंजो हक़ु नथा वठाइजो। हा कोशिशि कंदासूं तव्हांजो हक़ु तव्हांखे वठी ॾेई पोइ ई वापसि ईंदासीं। बसि त पोइ हलूं। तव्हां पंहिंजी हालत त ॾिसो, छा मां तव्हांखे इन हालत में ॻोठ वठी हलंदुसि? हरगिज़ न। करीमा हुकुम कयो साहब। ॾाढू ख़ान खे शहर वठी वञ ऐं 2-3 नवां कपिड़नि जा जोड़ा वठी ॾींसि। ऐं हा दर्ज़ी खे चई छॾ त हींअर ई तयारु करे छॾे, छो त सुभाणे ॻोठ हलणो आहे। हाज़ुर साहब, असुल शाम ताईं मां रहिस ॾाढू ख़ान खे असुल पप्पू बणाए थो अचां। थोरा करे छॾी अलाह